Isque undungur lolo kot loco Jesu Ata पायांतल्यान व्हांवताले तुजे रोको बापाक उलो मारू बोगोस तांकां म्हणटालो कितें कोतात ते नोकलो तोपले ते किडे चेजून ते सोंसले आमचे पासून जेजूक आमी ओय कितें जाय दिलां कांय तुमचे नाका मागण्यांत रावोंक सांगलां गोलामपणांतली पातकांतली सुटोंक जेजून आमचे पासोत सोंसलां कितले जाणांनी जेजूचेर विस्वास दवरला खोट्या देवाक बुजोवन ताचे गुलाम जाला कामां जायना जातूच दुनिया मागतो तोच लोक जेजूच्या पांयाशी रोडला आडानी शिरानी कूड आमची गुंतल्या जेजू मासानानी काती नाडार एवडायल्या हे जिवीत तुझे जेजू बोगोस आमकां जोरूय तर आमी चुकल्या हिशोब आमचो गे जेजू ही पोरसा तुजी पातकांत बुडल्या हांव म्हजो जीव सो कोश्टान घालूं कबूल आसा जेजू तुका जाय जाल्यार दुनिया बोगोस म्हाका हांवें तुजें नांव उबय लातूर वाऱ्यार जेजू कोणशाक धरून दुसऱ्या देवाची पुजा करूंक वेता तुडोन सोकाळच्या फांद्यार बोगो जेजू तांकां ती नोकलो संवसाराचो भाग म्हूण तुज्या माथ्यार जेजू जिवीत जालाय आमचे पिंजलेले काको जेजू तुजो उपकार आमच्या काळजांत केन्ना शापो जमनीक कापोटूच ते फुट्टा तसोच आमचोय धर्मूय जेजू गेला फुटो धर्माचे वाटे केल्यात बोगो जेजू कितें कोतात ती नोकलो इतले केला आसून आमचे खातीर जेजून ताचे पासो थोड्यांनी करूंक ना साक्रिफीस नियाळ करुया दोळ्या मुखार हाडया जेजूचे कोश्टाचे दीस जेजूच्या दुकान वांटो घेवया जावन आमी शीस आमचे पासोत कोश्टलो 40 रात आनीक दीस जेजूचे वचोन लो करुया आमच्या कांदार घेवन तो बारादी कुरी जेजूचे वचोन लो करुया आमच्या कांदार घेवन तो बारादी कुरी